तामाङला ताम य्‍हाङला पहिचान। तामाङ ग्‍योइ, धर्म, संस्कृति, रिमठिमदेन राजनीतिक अधिकारला तामगदेदा ब्‍लबा गोर्की रेडियो दोखाङ तामाङ मारमेन। रेडियो मिरमिरे 89.4 मेगाहर्जला frequency modulation internet online ओम रेडियोला सामाजिक सञ्जाल फेसबुक लाइभग्‍याम य्‍होला कु ङ्‌याबा ङ्‌यान्‍देसे च्‍यु ङ्‌याबाधोना च्‍याबा ङ्‌यान्‍बा लस्‍युगो। लसो फ्‍याफुल्‍ला, डेनमुला य्‍हाङहेन्‍दो जुगु रेडियो मिरमिरे 89.4 मेगाहर्जला रे दङजेन सेङसे खबा तामाङ ग्‍योइला रेडियो गेताङ तामाङ मारमेन तिनीला उफाइ संगीत फोरी मुला। गेताङदा ङाच्‍छा भोर्बा ताङरी तिनीनु ङनी डानेकतला उन्छाङ रेडियो सेटरी खसी जिन्‍बा मुला, दोगसी जिन्‍बा मुला। ङादा चु ताङरी प्रविधि कक्षरी सुसी राज कपुर महर्जनसे ह्रो लस्‍युबान मुला भिसम गेताङला चु ताङदानुन सतला छाङनुन डानेक उन्छाङरी गेताङ सैङखेन विष्णु दोङ दुका मुला। ङाइ तिनी गण्डकी दोना ह्राङनीदेन छ्‌याम टितसी तामाङ व्‍हाइ संगीत थुमरी ङाइ ताम लसी तमुला, चु थुरी म्राङ्बा तामगदे ङाइ ओर्सी तमुला, पाङ्सी तमुला, तिनी ङाइ मेन्दुकी सर्जकदा ङाइ चुरी अन्तर्वार्ता किन्सी तमुला, ङाइ स्टुडियोरी ह्रोदा ङाइ ताति चा भिसम जाङ्बा आरे ह्रो ग्‍यामरी फेप्‍का स्‍युबान मुला। रेक्जा गे लिच्‍छा ङाइ कलाकार, व्‍हाइ संगीतकार, व्‍हाइ ब्रिखेन काइबा छेवाङ तेन्जिङ लामादेन छ्‌याम ङाइ तिनी ताम लसेदा मुला। गण्डकी दोना व्‍हाइ संगीतला ह्रो सर्जक जे आइन, ह्रो गुरुएन मुस्‍युला व्‍हाइ संगीत स्‍य्‍हान्‍दो जुगुदा चा लोप्‍सी फेप्‍का स्‍युबा मुला। यम्‍बुला सिङगुन भगवान परम्‍बा सुर सुधा संगीत पाठशाला भिबा जुन संगीत स्कुल ठ्वाङ्सीनम ह्रेङ्बा दुग्‍यान्‍दे ह्रो चा लगातार संगीत गुरु दोसी फेप्‍का स्‍युबा मुला। ह्रो जाते ङनीला स्टुडियोरी चा वाङला स्‍याप्‍बा आरे, फेप्‍का स्‍युबाला स्‍याप्‍बा आरे, ह्रो फेप्‍का स्‍युबान मुला। ङाइ रेक्‍चक तिलै मिनट लिच्‍छा ह्रोदेन छ्‌याम ङाइ ह्राङनीला ओन्‍छाङरी ङाइ ताम लसी तमुला। ङादा आशा मुला, विश्‍वास मुला, तामाङ म्‍हारमेन रेडियो गेताङला चु संगीत बो गेताङ आथुम्‍दे ह्राङनी जुगुसे ङनीला frequency modulation 89.4 megahertz tune लसी यम्‍बु लगायत आसपासला 35 36 वटा भिमा लामा जोङगदेग्‍यामसे ह्राङनी जुगुसे ङ्‌यान स्‍युसी तमुला। छ्‌यामरी ङनीला internet online www.radiomirimiri.com.np लगन लसीन चु धुइरी ह्राङनी जुगुसे जम्‍बुलिङ क्‍योङ ङन्‍दा ङ्‌यान स्‍युबान मुला। छ्‌यामरी सामाजिक सञ्जाल फेसबुकग्‍यामसे ङाइ प्रत्यक्ष प्रसारण फेसबुक लाइभ लबा ङाइ प्रयास लसी टिबा मुला। तिनी इन्टरनेटसे कतिको ह्रो लबडिम च्‍यागे, ह्राङनीगदेला ओन्‍छाङरी चु ताङ, चु सन्दर्भ, चु प्रसंग, विशेष लसी तिनी अन्तर्वार्ता गेताङ ङाइ सेङसी तमुला, रेक्‍चकी कलाकार छेवाङ तेन्‍जिङ लामादा ङाइ ढेन लसी तमुला। जेनगौ गेताङरी सुरुवातरीन ङाइ चु गुर्की लोछारला व्‍हाइ थान्‍गे, लोछार य्‍हाङला ओन्‍छाङ गमगम खासी टिबा अवस्था मुला, खाङ्बा मुला, सिम्‍बा मुला, चु धुइ काली य्‍हाङगदे जम्‍मान देश विदेशग्‍यामसे लोछार दङ्बा तयारीरी वाङ्सी टिबा अवस्थागदे मुला, लोछारला माहौलसे य्‍हाङ क्‍योङदान थुर्सी जिन्‍बा मुला, नाम्‍सा खिम्‍सा बस्ती बस्तीग्‍यार लोछारला चहलपहल, लोछारला तामगदे निबा लबा चुबा मुला, औपचारिक अनौपचारिक गेताङगदे चा लोछारला मिनी चा लबा, जुन घोषणा लबा मुला, जुन सम्बद्ध आयोजक जुगुसे लोछारला चहलपहल तिला ङाउँला ह्राङनोन चु दिङला पालारीनोन चुता विशेष रूपरी चा चुता फिर्क्याम य्‍हाङसे चहलपहलरी चा भबा अवस्थागदे मुला। जेनगौ गेताङरी लोछारला व्‍हाइ चु संगीत छिक काइ छेवाङ तेन्‍जिङ लामाला मुला। तिनी डोन्‍बोल दाङरी ह्रो फेप्‍का स्‍युबान मुला। ङनीला स्टुडियोरी डेक्‍चा कि ह्रो लिच्‍छा ह्रो चुरी ह्राङनीसेम ह्राङ स्‍युसी तमुला य्‍हाङहेन्‍दो जुगु, चु व्‍हाइ ङ्‌यान्‍सीगो। य्‍हाङ तामाङला चु लोछार ए ङडिसी दङतोःला। हो, य्‍हाङ तामाङला चु लोछार ए ङडिसी दङतोःला। य्‍हाङला दोङरब य्‍हाङला रिमठिम, य्‍हाङला दोङरब य्‍हाङला रिमठिम ए ङडिसी तेन्‍तोःला। य्‍हाङ तामाङला चु लोछार ए ङडिसी दङतोःला। य्‍हाङ तामाङला दिम दिमरी लुङ दर दर ज्‍यु फुल तोःला। ओ, य्‍हाङ तामाङला दिम दिमरी लुङ दर दर ज्‍यु फुल तोःला। लोखर चुङ्गी सेङ तासी लोकक ताम जे लतोःला। नौनी मार्थेन कुमेन्दो ख्‍याउसी, नौनी मार्थेन कुमेन्दो ख्‍याउसी, मेमे मामला मोलम तातोःला। छार छार गोइलो पोतासी, एङाडिसी स्‍यातोःला। चु पाल्‍छेला लोछाररी ल्‍हानान छुना लतोःला। ज्‍योज्‍यो आले नाना आङा ह्राबह्रुबु तसी गुथुक सोसी चातोःला। हो, ज्‍योज्‍यो आले नाना आङा ह्राबह्रुबु तसी गुथुक सोसी चातोःला। गन्‍डुला अचर फापरला गेन आइरक थुङ्बा साङाला। तेमे ब्‍लोसी आलुम सोसी, तेमे ब्‍लोसी आलुम सोसी, सेलगेन खाप्‍से चातोःला। चु पाल्‍छेला लोछाररी ल्‍हानान छुना लतोःला। य्‍हाङ तामाङला चु लोछार एङाडिसी दाङतोःला। हो, य्‍हाङ तामाङला चु लोछार एङाडिसी दाङतोःला। य्‍हाङला धोङरब य्‍हाङला रिमठिम, य्‍हाङला धोङरब य्‍हाङला रिमठिम, एङाडिसी तेन्‍तोःला। य्‍हाङ तामाङला चु लोछार एङाडिसी दाङतोःला। छार छार गोइलो पोतासी एङाडिसी स्‍यातोःला। चु पाल्‍छेला लोछाररी ल्‍हानान छुना लतोःला। य्‍हाङ तामाङला चु लोछार एङाडिसी दाङतोःला। तामाङला चु लोछार एङाडिसी दाङतोःला, छार छार गोइलो क्‍वान्‍तोःला। य्‍हाङसे चुता सेम तिङएनदेन चुता चा य्‍हाङसे माया लतोःला, ढन्‍तोःला भिसी पाङ्‌बान मुबा। चु स्‍यालगर क्यासेट व्‍हाला एल्बमग्‍यामसे कलाकार छेवाङ तेन्‍जिङ लमाला छिक संगीत काइरी मुबा चु फाइदा ङाइ गेताङला सुरुवातरीन थान्‍सी ह्राङनी सक्दन ङाइ डेन लसी जिन्‍बा मुला। 1856 सोनाम लोछार य्‍हाङला हुन्‍छाङ चु धुइरी ङम ङम खबान मुला, य्‍हाङला सेमतिङगदे चु धुइरी ताङ्‍बा ताङ्‌री मुला, य्‍हाङगदे जम्‍मान लोछार ताङ्‍बा तयारीरी दाते वाङ्सी जिन्‍बा मुला। चहल पहलगदे लोछारलान य्‍हाङसे म्राङ्बा मुला। जोरोगदे रूप त छैनन् लोछारला ताम लबा। लोछाररी चा नाम्‍सारी फेप्‍तोःला है भिबा खाल्‍ला तामगदे य्‍हाङसे सुसी जिन्‍बा मुला, सुरु लसी जिन्‍बा अवस्थागदे मुला। विशेष लसी लोछारला गुर्खी खाल्‍ला चु महत्व, चुला सान्दर्भिकता, चुला प्रसंग, चुला गरिमा, चुला महत्व त य्‍हाङसे लिच्‍छाला ताङरी अझ ल्‍हामान सशक्त ढङ्गसे रेन्‍सी खबा लबा मुला। य्‍हाङला हुन्‍छाङ य्‍हुल्‍बा न्‍हङरी चा चुल्‍ता चा स्थापित तना लबारी चा य्‍हाङ क्‍योङ्‌सीन चा वाङ्गदे लसी खबा पुस्तकरी मुला। वाइ संगीतसेनोन वर्षला तिरिम खबा लोछार त य्‍हाङला पहिचानला रूपरी चा स्थापित तना लबारी विशेष रोल लसी खबा लबा मुला। य्‍हाङ जगु त देश विदेश खानदमा निसी कलाकारगदेसे लोछारला मौका लसी ह्राङदा चा सांगीतिक कार्यक्रमरी चा प्रस्तुत लबा य्‍हाङसे स्‍याप्‍बा मुला। चुसे लमाएनोन लोछार प्रतिला जुन आकर्षण लिच्‍छाला ताङरी ल्‍हामा भिमा ल्‍हामा लेसी निबा मुला भिसी य्‍हाङसे पाङ्‌बारी खम्‍ला। य्‍हाङहेन जुगु। तिनी ङाइ कलाकार छेवाङ तेन्‍जिङ लामादा ङाइ डेन लला भिसी पाङ्बा मुला, कलाकार ह्रो ताते स्टुडियोरी वाङ्ला स्‍याप्‍बा आरे, ङनी प्रतीक्षारी मुला, ह्राङनीला हुन्‍छाङरी ङाइ रेक्‍चक गिक लिच्‍छा ह्रो फेप्‍खा स्‍युबा लिच्‍छा, तिलाइ मिनेट लिच्‍छा, चुरी ङनीसे ह्रोला सांगीतिक गुङमाला ताम ङाइ चुरी थान्‍बा प्रयास लसी मुला। मेटोकी संगीतला आचा गुरुएन मुसिला, शिक्षक मुसिला ह्रोला तामगदे ङाइ तिनी थान्‍पुङ्बा प्रयास लसी मुला। ह्रो आफेप्‍खते दोना चा ङाइ चु सन्दर्भरी ह्रोलान काइरी मुबा, ह्रोलान संगीतसे प्‍लिङ्बा व्‍हाइगदे ङाइ चु ताङरी थान्‍सी ह्राङनीदा ङाइ सेम छुना लसी तमुला। ह्राङनीदा मनोरञ्जन तना लसी तमुला। ङाइ चु ताङ्जी भिसम सामाजिक सञ्जाल फेसबुक फेउका सिबर जुगुद ङाइ चुरी ढेन लबारी निला। खप्पा भिमा ङाच्‍छा ङनीदा सुदुरी च्‍या स्‍युबान, ङ्‌यान स्‍युबान मुला, ह्रो फेप्‍का स्‍यु मुला, कुना काप्‍चाग्‍यामसे, देश विदेशग्‍यामसे, राज लामा पाख्रिन्‍से ङनीदा च्‍या स्‍युबान मुला। ङाइ ह्रोदा ढेन लला। चङलसी अर्को ङेङगोर मुसिला माइला तामाङ ह्रोसे ङनीदा चुदुरी च्‍या स्‍युबान, ङ्‌यान स्‍युबान मुला, ह्रोदा ङाइ ढेन लला। चङलसी मिलन स्‍याङदानेन ङनीदा च्‍या स्‍युबान, ङ्‌यान स्‍युबान मुला। ह्रोदै ङाइ ढेन लला, चङसी देवकी घिसिङ मुला, ह्रोदा ङाइ ढेन लला, चङसी पृथ्वीमान लोप्चन तामाङ मुसिला, ह्रोदै ङाइ ढेन लला, च्‍याबान ङ्‌यान्‍बान लसीबा मुला, तिनीला चु गेताङ प्रस्तुतिदा, चङलसी कृष्ण लामासे ङनीदा चुदुरी च्‍या स्‍युबान, ङ्‌यान स्‍युबान मुला, ह्रोदै ङाइ ढेन लला, चङसी अर्को ङेङगोर ह्रो मुसिला, छिरिङ लामा तामाङ, ह्रोदै ङाइ ढेन लला, चङसी प्रकाश वाइबा तामाङ फेप्‍का स्‍युबा मुला, ह्रोदै ङाइ ढेन लला। चङसी पृथ्वीमान लोप्चन तामाङसे लसो फ्‍याफुल्‍ला भिसी प्रतिक्रिया छ्‌याप्‍स्‍यु मुला। य्‍हाङ ह्राङदान लसो फ्‍याफुल्‍ला है, पृथ्वीमान लोप्चन तामाङ ह्राङदा चु खपनला बाटोसे 56 सोनाम ल्‍होछारला ज्‍याब्रेन्‍बा भिसी ङाइ चु ताङ्‌ग्‍यामसे पाङ्ला। ह्राङनी सक्दन है दबेन चु ल्‍होछारला पृथ्वीमान लोप्चन तामाङदा जे ह्राङनी सक्दन जो जो चुदुइरी चा ङनीदा च्‍या स्‍युबान मुला, ङ्‌यान स्‍युबान मुला, सामाजिक सञ्जालग्‍यामसे, कुना काप्‍चाग्‍यामसे, देश विदेशग्‍यामसे ङनीदा म्राङ स्‍युबान मुला, ङ्‌यान स्‍युबान मुला, ह्राङनी सक्दन है चु ल्‍होछारला ज्‍याब्रेन्‍बा मुला। ङनीला तामाङ म्‍हारमेन रेडियो गेताङला तर्फग्‍यामसे, ङाला व्यक्तिगत तर्फग्‍यामसे, रेडियो गेताङ ङ्‌यान स्‍युबा ङ्‌यानखेनगदेला तर्फग्‍यामसे ह्राङनी य्‍हाङ जम्‍मालान सगलन तर्फग्‍यामसे भिसी ङाइ चु ताङ्‌ग्‍यामसे ह्राङनीगदेला ओन्‍छाङरी पाङ्ला। गेताङरी ङाइ चु ताङ जे भिसम, ङाइ सामाजिक सञ्जालरी फेसबुकरी लाइभ लसी टिमुबा चुरी इन्टरनेट र चाहिँ कि समस्या तसी टिबा अवस्था मुला। ज्‍यना लसी चलब तसी टिबा आरे। ङाइ चु ताङरी गोर्गी सूचना थान्‍बान निला। चु भक्तपुरला सूचना हिन्‍ना। चु माघ लला 18 गते बृहत् सांस्कृतिक सोनाम ल्‍होछार दाङ्गिला मुला। भक्तपुर ताथलीरी मुबा ताथली जम्बुलिङ तामाङ समाजला आयोजनारी चा, जुन ताइलबा ओजा, जुन बृहत् सोनाम ल्‍होछार सांस्कृतिक गेताङरी चा फेप्‍का स्‍युगो भिसी, जुन आयोजक संस्थाला चोहो अथवा ताथली जम्बुलिङ तामाङ समाजला चा चोहो विशाल योन्जनसे चु रेडियो गेताङग्‍यामसे सक्दन मोइजिन लसी मुला। माघ लला 18 गते कामरे शनिबार कुनु पर्व तमुला, ह्रोसे स्‍य्‍होला 9 बजेहेन्‍देन गेताङ सुरु तला भिसी ह्रोसे पाङ्स्‍युबा मुला। औपचारिक गेताङ थेरी चा फेप्‍का स्‍युगो, सांस्कृतिक रमझमला छ्‌यामरी चा ह्राङनीगदेसेनोन चुदिङला ल्‍होछारदा चा सभ्य भव्य ढङ्गसे चा दङ्स्‍युगो, दङ्बारी चा फेप्‍का स्‍युगो है ङनीसे लबा गेताङरी भिसी विशाल लामासे, विशाल योन्जनसे चा जुन बेनादन मोइजिन लस्‍युबा मुला, असर मर्थता लागिरी विदासी ह्रोसे नम्बरएन थान्‍बा मुला, 9841299674 मुला, 9841299674 मुला। ह्रोसे चा जम्‍मुनला गेताङरी फेप्‍का स्‍युबा लागिरी चा मोइजिन लबान, सक्नुन ङ्‌यप ङ्‌यङगुर जुगुदा जेगै लेगै छेरेङगै चुदिङला 856 सोनाम ल्‍होछारला ज्‍यबा डन्‍बा भिसीनोन ह्रोसे छ्‌यामरी पाङ्स्‍युबा मुला। ओमसोलसी अर्को ह्रो ङ्‌यङगुरगदेन मुस्‍युला, चुदुरी युनिक रक्षक लान मुस्‍युला, तामाङ पत्रकार संघला काठमाडौँ जोङ संस्थापक चोहो मुस्‍युला, ह्रोला स्थायी दिम चा वज्रयोगिनी कुमार चोक साँखुरी मुला, ह्रोसेनोन जेगै लेगै छेरेङगै क्‍योङनोन ङ्‌यप ङ्‌यङगुर जुगुदा ज्‍यबा डन्‍बा मुला है, चुदिङला 856 सोनाम ल्‍होछारला भिसी ह्रोसे पाङ्स्‍यु मुला। ओमचुलसी अर्को ह्रोगदे मुला, विनोद तामाङ, सरिता तामाङ मुसिला, जुन टाउन टप लामा सेगो क्वार्टर सिनामंगल यम्बुग्‍यामसे ह्रोनिसिनोन जेगै लेगै छेरेङगै भिसी ज्‍यबा डन्‍बा लेङ्बा दोन्‍स्‍यु मुला। ओमचुलसी चुदिङला 856 सोनाम ल्‍होछारलान पावन अवसर लसी भक्तपुर खोपोङग्‍यामसे गंगा मोक्तानसे दोन्‍स्‍यु मुला, ह्रो national skill IT land भिसी ठ्वाङ्‍बा मुला। थेग्‍यामसे चा ह्रोसे, गंगा मोक्तानसे चा जेगै लेगै छेरेङगै चुदिङला 856 सोनाम ल्‍होछारला ह्राङनी सक्दन देश विदेश धन्‍छ्‌यास्‍युबा ङ्‌यबा ङ्‌यङगुर जुगुदा ज्‍यबा डन्‍बा भिसी लेङ्बा दोन्‍स्‍युबाला मुला। ओमचुलसी कृष्ण तामाङ पाख्रिन मुसिला सिङ्गुन बुद्ध पार्कग्‍यामसे स्वयम्भू खाप्से सेन्टर भिसी ह्रोसे पसल ठ्वाङ्स्‍यु मुला। ह्रोसेनोन ङ्‌यबा ङ्‌यङगुर जुगु सक्दन जेगै लेगै ओम छेरेङगै भिसी ज्‍यबा डन्‍बा लेङ्बा दोन्‍स्‍युबा मुला। य्‍हाङ रोजेको ओम चोनसी अर्को ङ्‌यङगुर ह्रोगदेन मुसिला, सुदुरी दिलबहादुर घिसिङ मुसिला ङाच्छाला नेकपा माओवादी मेच्छे गाउँ कमिटी निवर्तमान चोहो चोपटार तेमाल कारिप्लान चोक दाते चा भक्तपुर खोपोङरी धन्‍छ्‌यास्‍युमुला। र ओसिन बेनान ङेबा ङ्‌यङगुर जुगुदा चुदिङला 1856 सुनाम लोसारला ज्‍यागै लेगै छेरेङगै भिसी ज्‍याब्रेन लेङगु दोन्‍स्‍युबा मुला। ओम चुनसी अर्को ङेङगुर चुदुरी मुस्‍युला, रामबहादुर लामा मुस्‍युला, प्रबन्ध निर्देशक लामा थाङ्गो सेन्टर दरबार स्क्वायर भक्तपुर, रोसिनुन ङेबा ङेङगुर सक्दन चुदिङला 1856 सोनाम लोसार दुइसाङरी ज्‍याब्रेनबा लेङगु दोन्‍स्‍युमुला रामबहादुर लामा मुस्‍युला लामा थाङ्गो सेन्टर दरबार स्क्वायर खोपुङ भक्तपुर ग्‍यामसे। ओम चुनसी मानबहादुर लोप्चानेन मुस्‍युला, रो तिमाल गाउँपालिका वडा नम्बर 4 माउ पलोङ्गा ग्‍यामसे दाते चा रो सूर्य विनायकरीन धन्‍छ्‌यास्‍युमुला। रोसिनुन सगुन ङेबा ङेङगुर जुगुदा ज्‍यागै लेगै छेरेङगै भिसी ज्‍याब्रेनबा लेङगु दोन्‍स्‍युबा मुला। ओम चुनलसी मेघबहादुर तामाङ मुस्‍युला, बुद्धचित्त माराला व्यवसायी मुस्‍युला, स्थायी ठेगाना रोशी गाउँपालिका वडा नम्बर 19 कटुन्जी काभ्रेपलाञ्चोक, दाते चा भगवानपुररी धन्‍छ्‌यास्‍युमुला। रोसिन सगुन ङेबा ङेङगुर जुगुदा ज्‍यागै लेगै ओम छेरेङगै भिसी ज्‍याब्रेन लेङगु दोन्‍स्‍युमुला। चु ज्‍याब्रेन लेङगु दोन्‍ना दोन्‍नान ङनीला स्टुडियोरी डोन्‍बो फेप्‍खस्‍युबा मुला। छेवाङ तेन्‍जिङ लामा, वरिष्ठ संगीतला चा रो गुरु मुस्‍युला, ङाइ रोदा ङाइ चुरी ढेन लबारी छेबान मुला। रोदा ढेन लबा ङाच्‍छा चा भिसम ङाइ गोर्गी वाइदा ङाइ थान्‍ना, वाइ लिच्‍छा ङाइ ह्राङनीदेन छ्‌याम, छेवाङ तेन्‍जिङ लामादेन छ्‌याम ङाइ गफ गाफ लसीन मुला, मेतुकी संगीतला गुरुला ताम तिलडिम भिबा ताम चु लोछारला दुइसाङरी ङाइ रोदेन छ्‌याम ङाइ किन्‍सी तमुला, लसी तमुला, चु वाइ ङ्‌यान्‍सीगो। ङामी तामाङका। ए होइन ना ङामी तामाङका, ए होइन ना ङामी तामाङका। डम्फु ङाला चिनारी, डम्फु ङाला चिनारी, ङाला सेमला कैरन स्‍याप्‍बा टुङ्नाला भाकारी। ङाला सेमला कैरन स्‍याप्‍बा टुङ्नाला भाकारी। ए होइन ना ङामी तामाङका। एमेसे सेङ्बा रिमठिम ङाला लोछारदाङ मुला। एमेसे सेङ्बा रिमठिम ङाला लोछारदाङ मुला। ह्राङलान गोइलो ह्राङलान ग्‍योइरी, ह्राङलान गोइलो ह्राङलान ग्‍योइरी ङामी ताङ्मुला, ङामी ताङ्मुला नाना, ङामी ताङ्मुला। ए होइन ना ङामी तामाङका। चु वाइ थाना थानान डोन्‍बो वरिष्ठ संगीत गुरु, काइबा गायक छेवाङ तेन्जिङ लामा स्टुडियोरी फेप्‍खसी जिन्‍बा मुला। ङाइ ह्रुदा प्रतीक्षा लना लनान लोछारला चु पूर्व सन्ध्यारी ल्‍हानान व्यस्त कलाकार मुसिला, ह्रुदा ङाइ स्टुडियोरी जाङ्सी जिन्‍बा मुला। श्रोता शुभचिन्तकगदेसे देश विदेशग्‍यामसे ङनीदा ङ्‌यान्‍सीबान मुला। इन्टरनेटला माध्यमग्‍यामसे फ्रिक्वेन्सी मोडुलेसन 89.4 मेगाहर्ट्जग्‍यामसे छ्‌यामरी सामाजिक सञ्जाल फेसबुकग्‍यामसे ङनी प्रत्यक्ष प्रसारण लसी चिबा मुला। चुधुरी संगीत गुरु छेवाङ तेन्जिङ लामादा ङाइ ढिन लबान मुला। ह्राङदा डेन मुला। लसो, विष्णु दङरो ह्राङदा थुजेछे। ह्राङ जकि गाइन फेको स्‍योछे ङाइ सुप ह्राङदा ङाइ निम्तोल हम 9 बजे मुबा चु हतार, तिल्‍ला हतार त जकि चु ह्राङसेन पाङ्सी ङाइ दोलन पाङ्सी जिन्‍बा मुला। रोगरी ता हैन? लसो। ह्राङ फेप्‍कना फेप्‍कना ग्‍यामरी थेह्रङ् तबा कि या तब तिलै? चु दोलन ह्राङसे पाङ्स्‍युजी कि अब दने लोछार खासी चिबा मुला, त्यसै लमा विभिन्न लोछारला गेताङगदेला तयारी, थेला बैठकगदे, त्यसै लमाखेरी उदि तिनी चा उदि गाइजी। खङ्बा मुला, सिम्बा मुला कि छेवाङ तेन्‍जिङ लमा गाइन तोना सिमसी स्‍युबा दिमरिन? थेह्रङ् चाहिँ आहिन। ङाला म्युजिक स्कुल स्वर साधना संगीत पाठशालारी स्‍योरी 6 बजे नेन्‍से 9 बजेधोना क्लास तमुला। थेसे लमा ङा स्‍योरी 5 बजेन रेसी चा स्वयम्भू कोरा लसी 6 बजे नेन्‍से चाहिँ ङा क्लासरी चिबा तबासे लमा चाहिँ दान्‍दोन मुसी चिबा चाहिँ आहिन बा। तर दोलो जजगी मिटिङ मुबा, पूर्व पर्यटन मन्त्री थेन छ्‌याम जजगी मिटिङ मुबा, स्वयम्भूग्‍याम ङा लोकन्थलीरी दोसी अझ मिटिङ गिक जिन्‍ना लसी खम्‍बा। विमर्श केला गोर्की मिटिङ बिहाब तसी जिन्‍जी ह्राङसे। लसो। है? एकदम ठिक मुला, ह्राङ फेप्‍खसी मुला, ह्राङला हुवाइ, ह्राङला प्रसंगन ङाइ रेन्‍सी टिबा मुबा तो, हैन? लसो। ह्राङला परिचय ह्राङसे तिरेम दन्‍सेगुले, ह्राङदा ङाइ 6 महिना वर्ष दिनला अन्तरालले चुरी बसी ङाइ, लसो। ह्राङनन, ह्राङग्‍यामसेन ङाइ परिचय अझ ङाइ पिन्‍बा, ङाइ थान्‍बुङ्बा प्रयास लसी टिमुला। ङा केबा ङाला दिम चा सैलुङ, दान्‍देला सैलुङ गाउँपालिका। सैलुङ गाउँपालिकाला वडा नम्बर 4 री तामुला। दोलखा, है? दोलखा, दोलखा जिल्लाला सैलुङ गाउँपालिका, सैलुङ रे बिगे। ङा केबा चा, ङा दान्‍दे चा स्वयम्भूरी चिमुला। ह्राङला छेवाङ तेन्‍जिङ लामा भिसी मिन स्थापित मुला, है? वै संगीतरन सुन ह्राङसे फिर्का बसेबा मुला। लसो। ह्राङ मोक्तान मुसिला, हैन? ङा योन्जन। योन्जन। लसो। ङा त समय था आत। लसो। छेवाङ तेन्‍जिङ लामा योन्जन मुसिला। लसो। ह्राङसे ह्राङला लामासे थान्‍बा छ्‌योइला मिनोन छेवाङ तेन्‍जिङ हिन? लसो। ङाला जुन बेला ङाला चा आबा आमासे ङा केबा धुइरी थान्‍बा मिनोन ङाला चा छेवाङ तेन्‍जिङ हिन। नाम्‍सारी अर्को मिन नै मुला, उपनाम तिलै ह्राङदा नाम्‍सा खिम्‍सा ग्‍यार, टोली ग्‍यार लसो। ङोसेबा मिन? आरे, आरे। तिलै या, लसो। छेवाङ तेन्‍जिङ भिसीन ङोसेला। लसो। ह्राङला सांगीतिक यात्राला तामला अहिले खनाङ लसी सुरु तजी? ङाला सांगीतिक यात्राला तामला तोमा चा दोलखाला चा सैलुङरी केबा हिन्‍ना। थे ग्‍लारी ङा जुन बेला नेन्‍से ङा स्कुल चा डोबा लोप्‍बा लामुबा, थे धुइ नेन्‍सेन चा ङा संगीतरी चा स्कुलरी केर वाइ गोबा, स्‍याबा लामुबा। थेतसी जुन ङाला चा स्कुल लेभलला पढाइ जिन्‍दासी ङा याम्बुरी चा संगीतला अध्ययन लातोजी भिसी खजी। थेतसी चुरी चा ङाइले 56 57 नेन्‍से ङाइ संगीतला चाहिँ औपचारिक अध्ययन लसी, प्रायोगिक संगीत समिति इलाहाबादला कोर्स अनुसार, संगीत विश्वविद्यालय कोर्स अनुसार चाहिँ ङाइ दान्‍दे संगीतरी सिनियर डिप्लोमा जिन्‍तासी दान्‍दे ब्याचलर लबान मुला। वाइ गोबाला, वाइ रेकर्डला तामला तोमा चा 59 सालरी चाहिँ ङाइ रेडियो नेपालग्‍यामसे चाहिँ स्वर परीक्षा पास लसी वाइ गोबर चाहिँ सुरु लबा हिन्‍ना। विमर्श केला छेवाङ तेन्‍जिङ लामाला औपचारिक रूपरी वाइ संगीत सुरु लबा यात्रा ठ्याक्कन कति दिन, कति वर्ष तजी? दान्‍दे 59 साल औपचारिक, अब अध्ययनला तामला दोम ङा 56 57 नेन्‍से अध्ययन लबा, र ङाइ 56 57 नेन्‍से चाहिँ लामा चाहिँ दान्‍दे गाते तजी। था तला। अध्ययनला क्रम चाहिँ दान्‍दे जारीन मुला। सँगै ङा ह्राङ टिचर तसी ङाइ संगीत लोप्‍बा चा दान्‍दे 59 साल नेन्‍से ङाइ चाहिँ संगीत, स्वर साधना संगीत पाठशाला भिसी संगीत पाठशाला चाहिँ सेङ तसी चाहिँ ङाइ विभिन्न संगीतरी चासो थान्‍बा विद्यार्थीगदे चाहिँ ङाइ संगीत लोप्‍सी खबा मुला। भिमुसिकल ह्राङसे जुन 59 सालहेन्‍दे जुन संगीत चा ह्राङ आबासेन चा जुन लोप्‍सी फेप्‍खा सिबा मुला। ह्राङ आबासे लोप्‍सी मुला, दातेनोन ह्राङ लोपन ताङरी मुला भिसी दोलो पाङ सिबा मुला है। ह्राङ संगीतला गुरु दोबा चा 59 सालहेन्‍दे। 59 सालहेन्‍दे। जम्‍गेन्‍देन। गोर्की तिलो मुला भिसम दाते संगीत शिक्षा आकिनन संगीतकार दोबा अवस्थागदे मुला। लामन रोगदे म्राङ मुला है। ह्राङ संगीत जुन ङमग्‍यामसे च्‍याबा, ढोबा, हैन? अध्ययन लसीन ह्राङ चुदोन फेप्‍खा सिबा मुला। ह्राङसे चु बजारदा चा खाह्रङ् लसी मूल्याङ्कन लसी सिबा मुला? दान्‍दे चा संगीत आलोप्‍नाएनोन संगीतकार दोला। लसो, थे चाहिँ खाह्रङ्बा भिसमी चु संगीत लोप्‍बा भिबा चाहिँ थेला प्राविधिक ज्ञानगदे, थेला चाहिँ प्र्याक्टिकल थ्योरी थे ज्ञानगदे किन्‍बा हिन्‍ना। थे ज्ञान किन्‍दासी लबा चा ल्‍हानान ज्‍यबा तबा। तर सिर्जना भिबा ताम चाहिँ खाह्रङ्बा भिसम लोप्‍सीदेन खबा भिबा आहिन। सिर्जना भिबा ताम चा संगीत सिर्जना चाहिँ, थे चाहिँ संगीत लोप्‍सीदेन खबा भिबा ताम आहिन। थे चाहिँ य्‍हाङला सेमसे, य्‍हाङला चाहिँ दिमागसे चाहिँ थे चाहिँ सिर्जना लबा हिन्‍ना। तर लोप्‍माखेरी चाहिँ लोप्‍सी लबा, थेन लोप्‍सी आलबारी चाहिँ धेरैन अन्तर चाहिँ तला। लामन फरक चा तला, थे फरक चा ह्राङनीसे था तला है। ह्राङसे जुन संगीतरी वाइन कोसी मुला है, छिकिन वाइन ब्रिसिबा मुला है। चु थोरी प्रश्न सिगुले ह्राङसे जुन ह्राङला विशेष संगीतरी म्राङ मुला भूमिका है। वाइ कोस्युबा, वाइ ब्रिस्युबा चा ह्राङसे खाह्रङ् लसी लस्यु ता स्मरण लस्युगुले। ङाला अध्ययन चाहिँ खास क्लासिकल म्युजिक हो, हैन, शास्त्रीय संगीतला विद्यार्थी हिन्‍ना ङा। तसै ङा ङाच्छानेन्‍सेन तामाङ सेलो, तामाङ वाइगदे गोसी खबा हिन्‍ना। चु वाइ ब्रिबा, वाइरी संगीत लबा, है, ङाच्छानेन्‍सेन ङा लसी खबा हिन्‍ना। वाइ ब्रिमुबा ङा स्कुल लेभलरीन, डोबा लोप्‍बाला धुइरीन वाइगदे, सेलो वाइगदे ब्रिबा, वाइ गोबा, थेला लय संगीत लबा लमुबा। द लिच्‍छा चाहिँ ङा संगीत लोप्‍तासी चाहिँ the music arrange Veeba चाहिँ, थे चाहिँ संगीतला ज्ञान तासी जिन्‍सी चाहिँ ङाइ दान्‍दे चाहिँ म्युजिक एरेन्ज चाहिँ लबा मुला। य्‍हाङला वाइ चा सुरुरी कविता भ्रिबा ह्रङ् लसी, खजिबै घटना, थे रोमान्टिक या सेन्टिमेन्टल अथवा देश प्रेमला, माया प्रेमला अथवा जुनसुकै य्‍हाङला चाहिँ आन्दोलनला वाइगदे थे विषयवस्तुदा किन्तासी थे शब्द भ्रिबा, कविता भ्रिबा ह्रङ् लसी, थे भ्रितासी चाहिँ थेदा लय युबा चा संगीत भिला। लय युतासी जिन्‍सी चा म्युजिक एरेन्ज भिउ चाहिँ थेला म्युजिक ट्र्याक खाइरी चाहिँ बाँसुरी राप्‍बा, खाइरी डम्फुला ताल थान्‍बा भिबा थेह्रङ्बा चाहिँ एरेन्जमेन्ट लबा चाहिँ म्युजिक एरेन्जर भिमुला। थे arranger, music arranger अथवा म्युजिक एरेन्ज लबार छ्‌याइबा चाहिँ ङाइ दान्‍दे लगभग 10 वर्ष दे तजी। तर थे चाहिँ लोप्‍सीदेन आलोप्‍दे चाहिँ थे संगीतला ज्ञान आरे भिसम चाहिँ म्युजिक एरेन्ज लआखम। तर वाइ ब्रिबा थेन वाइरी संगीत लबा चाहिँ, थे संगीतला ज्ञान आरेसै थे लबार चाहिँ खम्‍ला, वाइ ब्रिबार खम्‍ला, तर धेरनोन प्राविधिक तामगा चाहिँ थेरी आढिक्‍बा मुला। थेसे लमाखेरी चाहिँ संगीतला ज्ञान किन्‍सीनन लबा चाहिँ ल्‍हानान ज्‍यबा चाहिँ तमुला सिर्जना। ह्राङ विशेष लसी संगीतला गुरु मुसिला ल्‍हानान कलाकारगदे ह्राङसे उत्पादन लसी जिन्‍बा अवस्था मुला है। चु क्रमरी ह्राङसे वाइन कोसिबा मुला। ह्राङसे गिक चरेम पहिलोचोटि कोबा फाइ चा खप्पै हिन्‍ना रेकर्ड तबा फाइ? पहिलोचोटि रेकर्ड तबा वाइ चा ङाला रेडियो नेपालरी मुबा, 2059 सालरी ङाइ voice test pass लजी, तर 60 सालरी चाहिँ ङाइ प्रमाणपत्र याङ्जी। थे चाहिँ नेपाली लोक वाइ मुबा। First time record तबा वाइ चा। तामाङरी रेकर्ड तबा चाहिँ सुनपाती थेतमाई भिबासे राष्ट्रव्यापी वाइ प्रतियोगिता लमाखेरी टप 10 री परब तबा चाहिँ कलाकारला चाहिँ वाइ रेकर्ड लबा भिसी सुङ्मुबा। थे धुइरी ल्होसारला वाइ मुबा। भिमस्केल 2059 साल लिच्‍छा। है? लस, लस, 59 सालरी। लस, ङाच्‍छा तबा चाहिँ रेडियो नेपालरी। रेडियो नेपालरी। सुनपति थेतमै ग्‍यामसे चा ह्राङसे वाइ कोसी मुबा सुरुरी तामाङ वाइ। तामाङ वाइ थे चा रेडियो नेपाल भन्दा लिच्‍छा। लिच्‍छा, लिच्‍छा। ते सुरुरी ते सम्झना लसीला ह्राङसे गुनगुन लबारी खम्‍सीला? लसो। सुरुला तामाङ वाइ। सुरुला तामाङ वाइला थेला शब्द काचाङा दण्डे उदिम लेछे जिन्जी। थेला चाहिँ थेला लय जिगेन कि गुनगुन लसीगुले। त्यसै ओजा रेडियो नेपालला चाहिँ जाकी ङादा याद मुला। रेडियो नेपालला तिरम कोसीगो थिनोन तला। तिरम ज्यार तिरिन त छैन, हैन? पहिलो चोटि ह्राङसे कोसीगो। थान्‍सीगुले। चु चाहिँ रेडियो नेपालरी 59 सालरी चाहिँ राष्ट्रव्यापी चाहिँ यो प्रजातन्त्र दिवस भिसी थे धुइरी चाहिँ पृथ्वी, के अरे, त्रिभुवन जयन्तीदा चाहिँ प्रजातन्त्र दिवस भिसी पाङ्मुबा। थे धुइरी चाहिँ प्रजातन्त्र दिवसला अवसर चाहिँ राष्ट्रव्यापी वाइ प्रतियोगिता लमा चाहिँ 300 जनासे चाहिँ थेरी सहभागिता मुबा। 300 जना सहभागीरी चाहिँ 30 जना सेलेक्ट तजी, 30 जना न्‍हङरी ङाइ मुबा। अझम 30 जनासे चाहिँ अनियर वाइ चाहिँ गोम्‍याङ्बा। अनियर वाइ गोबा चाहिँ प्रावधान मुबा। थेरी चाहिँ 30 जना ग्‍यामसे चाहिँ ङा टप 10 न्‍हङरी परब तसी। परब तजी। थे धुइरी चाहिँ चु वाइ चाहिँ टप 10 ला वाइ चाहिँ रेकर्ड तामुबा, थेनोन वाइ इना चु। ङा जागी, या, थान्‍सीगुले सुरुला वाइ। हिमाल चढ्यो डाँफे मुनाल, बेसी झर्यो मजुरा। हिमाल चढ्यो डाँफे मुनाल, बेसी झर्यो मजुरा। सारङ्गी बजाउँदै, मनको व्यथा सुनाउँदै आएँ म त हजुर। सारङ्गी बजाउँदै, मनको व्यथा सुनाउँदै आएँ म त हजुर। सुरुङ मामा बा। पहिलोचोटि ह्राङसे कोसीबा रेडियो नेपालले चु वाइ। थेहेन्‍दे लिच्‍छा चा तामाङ वाइगदेन कोबारी चु स्‍युजी है। कति वटा जति वाइगदे रेकर्ड तमुला ह्राङला दातेधोनामा? दातेधोना ङाइ ठ्याक्कन हिसाब चाहिँ थान्‍बा आरे। तर 500-600 भन्दा ल्‍हाना वाइ मुदला। तर म्युजिक एरेन्ज लबा छुट्टुन मुला, संगीत लबा छुट्टुन मुला, ङाइ ह्राङला स्वररी गोबा चाहिँ होते मुदला। म्युजिकला एरेन्ज लबा थेन वाइ गोबा चाहिँ थे भन्दा ल्‍हानान मुला। तामाङ वाइ, विशेष लसी तामाङ छिक रिमो वाइगदे नुन ह्राङला ज्‍यागोन मुला, है? जकि स्मरण लैले, समीक्षा लैले, तामाङ वाइगदे ह्राङसे जतिदोन जतिदोनमा वाइगदे दोन्‍बा मुला, तामाङ हिरुवादा पिन्‍बा मुला, हैन? य्‍हाङ हुन्‍सङ खानला मुला। कतिवटा जति वाइगदेसे चा छेवाङ दिन जिङला मदा चा कोर्की हाइलाइट बबरी चा रो लजी अथवा कोर्की कला, संस्कृति, धर्म रिमठिम चा ङोसेन लबा खाल्ला वाइगदे जुन जति ह्राङसे बासिबा मुला, हैन? म्राङ्बा मुला। चुथोरी चा के समीक्षा लसी ह्राङ आपासिन? दान्‍दे ङाला चाहिँ ताम लतोःमाखेरी ङा चाहिँ सांस्कृतिक वाइ, अर्को माया प्रेमला वाइ भिमै सांस्कृतिक वाइगदे, तामाङ जागरणला वाइगदे चा ङादा ङोसेना लजी भिबा ङादा छोर्बा मुला। अब ङा नेपाल तामाङ संस्कृति गेदुङला केन्द्रीय महासचिव मुला दान्‍दे। थे तासी संस्कृति गेदुङ थेन ङाच्‍छा नेन्‍सेन ङा आबद्ध तबासे लमा ङाइ ल्‍हाना ह्रङ्‌बा वाइगदे चाहिँ तामाङ संस्कृतिदा चा उजागर लबा हिसाबसे चाहिँ तामाङ संस्कृतिला वाइगदे, तामाङ जागरणला वाइगदे, तामाङला उत्पीडनला वाइगदे चाहिँ ङाइ ल्‍हाना गोबा मुला। थेनोन वाइसे ङादा सेना लजी भिबा। विशेष लसी ह्राङसे चु बियोन समेला वाइगदे, चु माया प्रेमला वाइगदे उदिनी ना कोसिबा मुला है। खास लसी माङ्दोमा। उदि थेचा च्याङ्ना मुला। लामन च्याङ्ना मुला। गोर्किनी वाइ थान्‍दो जी दे, ङाइ ह्राङदा, ङाइ वाइन कोपुङ ङाइ प्रयास लसी मुला। तामाङ वाइ, ताकि जकि लोकप्रिय, हैन? हिन्‍बाम लामन वाइगदे ह्राङला लोकप्रिय मुला। सेमतिङरी टिसी जिन्‍बा अवस्था मुला। ह्राङला संगीत सिर्जना वाइ, कोबा वाइगदे, हैन? गोर्की वाइ कोसी तोन्‍चिगोले। दान्‍दे चा ङाला चु स्यालगर भिबा चा एल्बम दिम एल्बम नम्‍से। वाइ, थे वाइ चा नेपाल तामाङ संस्कृति गेदुङला दातेला अध्यक्ष प्रेमलो लामासे गोबा, सेङ्बा, ब्रिबा वाइ हिन्‍ना। शब्द ब्रिसिबा, थे वाइरी संगीत थेन चाहिँ स्वर चाहिँ ङाइ लबा हिन्‍ना। थेनोन व्हाइ ङा झाकी गोसी। या, गोसी गोले। लसो। य्हाङ तामाङला चु डम्फु मी राप्बान फुरफुर स्यातोःला। य्हाङ तामाङला चु डम्फु मी राप्बान फुरफुर स्यातोःला। य्हाङला धर्म रिमठिम दामी य्हाङसेन तेन्सी थान्तोःला। य्हाङला धर्म रिमठिम दामी य्हाङसेन तेन्सी थान्तोःला। स्यालगर क्यासेट एल्बमग्याम चु व्हाइ है। ङाइ ह्राङला काइरी प्रत्यक्ष थान्बा मुला। दाबिन ङाइ चु रेकर्ड व्हाइदा ङाइ तिम जा गिरापरी निबान मुला। चु व्हाइ दाबिन ङ्यान्छु रोजुगु। य्हाङ तामाङला चु डम्फु मी राप्बान फुरफुर स्यातोःला। य्हाङ तामाङला चु डम्फु मी राप्बान फुरफुर स्यातोःला। य्हाङला धर्म रिमठिम दामी य्हाङसेन तेन्सी थान्तोःला। य्हाङला धर्म रिमठिम दामी य्हाङसेन तेन्सी थान्तोःला। य्हाङला ज्योज्यो आलेसे तुङना डम्फु राप्मामी। ओ य्हाङला ज्योज्यो आलेसे तुङना डम्फु राप्मामी। गाते जेना थेला व्हाइ नाना आङासे व्हाइ गोमा। गाते जेना थेला व्हाइ नाना आङासे व्हाइ गोमा। दुःख सुखै स्योम म्लेला व्हाइ बेनन जोमसी स्याखमा। दुःख सुखै स्योम म्लेला व्हाइ बेनन जोमसी स्याखमा। य्हाङ तामाङला चु डम्फु मी राप्बान फुरफुर स्यातोःला। य्हाङला धर्म रिमठिम दामी य्हाङसेन तेन्सी थान्तोःला। य्हाङला धर्म रिमठिम दामी य्हाङसेन तेन्सी थान्तोःला। य्हाङला धर्म रिमठिमदा य्हाङसेन तेन्सी थान्तोःला। ल्हानान सन्देश मुला व्हाइ। य्हाङला धर्म रिमठिम, य्हाङला संस्कार, य्हाङला मौलिक परिवेशदा य्हाङसेन चुङ्सी थान्तोःला भिसी जम्बुलिङग्‍योङ सन्देश ढ्वाबा चु व्हाइ ङाइ ह्राङनीगदेला ओन्‍छाङ थान्बा मुला। तिनी कलाकार, वरिष्ठ संगीत गुरु काइबा छेवाङ तेन्जिङ लमा मुला। ह्रेङ्बा धुइहेन्‍दे तामाङ व्हाइ संगीत थुम्रीन मुला। ल्हानान सर्जकगदे उत्पादन लबान रोसी चा ह्राङ आफैनोन व्हाइ संगीत चा निरन्तरता पिन्‍सी फेप्‍खबा चिबा मुला। दाते यम्‍बुला सिङ्गुन भगवान पौरी चा स्वर साधना संगीत पाठशाला भिबा चु लोप्‍खाङ संगीत लोप्‍बा ग्‍ला मुला। थेरी चा ह्रो नियमित रूपरी चा, दैनिक रूपरी चा ल्हानान संगीतकर्मीगदे, कलाकारगदे उत्पादन लसी फेप्‍खबा चिबान मुला। तिनी ङाइ ह्रोला अन्तरकुन्तरला तामगदे सेमतिङगदे ङाइ चुरी देब पुङ्सी टिमुला। लोछारला पूर्व सन्ध्यारी मुला, लोछार न्‍हङरी मुला, लोछारला व्यस्ततारी ङाइ ह्रोदा ङाइ चुरी भबा मुला। चु व्हाइला थोरी ह्राङसे दोन जुन पाङ्सी मुला है। रिमठिमदा थुर्बा खाल्ला व्हाइ विशेष लसी ह्राङसे बबा मुला है। ह्राङ जिम्मेवार युवाइन मुस्युला, नेपाल तामाङ सांस्कृतिक गेदुङलाएनोन घ्रेन गौरै महासचिव मुस्युला। छेवाङ तेन्जिङला सांगीतिक यात्रा त ह्राङसे ह्राङदान चियामा खाह्रङ्बा म्राङ्सी चिमुला? चु सांगीतिक यात्रा चा दनेदोना ङा जुन ग्‍लारी दोखा मुला, चु ङाला ङाच्‍छा नेन्‍सेलान ङाला चाहिँ सेमरी चा ङा चु संगीतरी चाहिँ तिग्‍लै लातोःला भिबा ङाला सेमसे लमाखेरी थेन छ्‌याम ङाला अध्ययनसे लसी चा ङा चुरी धोखबा हिन्‍ना। तर ङाइ चा दान्‍दे जुन स्थिति मुला थे कल्पना चाहिँ लबा आरेबा। ङा वाइ गोला, वाइ गोतोःला भिबा चाहिँ सेमरी मुबा। संगीत लातोःला, वाइ गोतोःला। चु वाइ गोसी थान्‍जी भिसम य्‍हाङ सिसी निसै चु भावनागदे, वाइगदे, चु स्वरगदे चाहिँ आसि भिबा ङादा म्‍हन्‍बासे लमाखेरी चु ल्‍हुइमे य्‍हाङला सिसी निला, तर चु य्‍हाङला जुन काइगदे, वाइगदे आसि, थेतसी चाहिँ चु लातोःला भिबा चाहिँ सेमरी मुबा। तर दान्‍दे ह्राङ चु वाइ संगीत लातसी चा चु संगीत पाठशाला चा सेङला, संगीत पाठशाला सेङसी चा बेनान्‍दन चु ह्राङबा संगीतला ज्ञान पिन्‍तोःला भिबा आरेबा। दान्‍दे ङा स्वर साधना संगीत पाठशालारी स्‍युरी 6 बजे ङ्‌यान्‍से 9 बजेधोना क्लास तामला ङाला थेरी। थे भिमा लिच्‍छा चा ङा 9 बजे लिच्‍छा चा गोर्ङा स्कुलगदे मुला। गोर्ङा स्कुलरी चाहिँ ङा म्युजिक टिचरला रूपरी चाहिँ ग्‍यात लमुला। जस्तै विनायक शिक्षा निकेतन, एडभान्स एकाडेमी, विभूति इन्टरनेसनल स्कुल, दिव्यतारा स्कुल, थेन छ्‌याम सरकारी स्कुल गिक मुला, चु रानीबनरी बाल विकास मावि भिबा गोर्ङा स्कुलरी चाहिँ ङा म्युजिक टिचरला रूपरी चाहिँ ङा ग्‍यात लमुला। चुह्रङ् लसी म्युजिक टिचर दोला चाहिँ चु संगीतसेन लसी देश विदेशसे कोरला भिबा चाहिँ ङाइ म्‍हन्‍बा आरेबा। तर चु ङाला मेहनत थेन लगनशीलतासे लसी चाहिँ चु ग्‍लारी धोखजी। ङाइ अपेक्षा लबा भन्‍दा भिमै संगीतसे चाहिँ ङादा ल्‍हाना चाहिँ ङादा ज्‍यबा तजी। विमर्शकला छेवाङ तेन्जिङ लामा मेतुकी भाग्यमानी युवाइन हिन्‍ना ह्राङसे पाङ्स्‍युला। तिल्‍दा भिसम ह्राङसे चु थुम्दन पेशागत हिसाबसे, व्यावसायिक हिसाबसे, हैन? वाङ्सी चिबा मुला, देश विदेश जुन ह्राङ बराबरी ते मौका याङ्सिबा मुला, हैन? यदि छेवाङ तेन्जिङ लामा तिला संगीत आवाङ्मा हिन्‍सम ह्राङसे खप्पा थुम्दा दामसे त मुल दाला। ङा संगीतरीमी पक्कान खासै मुबा खाबा चा, तर चु पेशा आतबा मुसमी, ङाला पेशा चा ङा याम्बुरी खमा धुइरी चाहिँ ङाइ ङाच्छै ङा याम्बुरी खमा भिमा ङाच्छै ङाइ चाहिँ अब ङा उदि कलारी केर चाहिँ चु चित्रकलारी केर उदि सेम तबासे लमाखेरी ङाला आप्‍से थे नाम्‍सारी केर चा लाला कुगदे स्‍होबा सेङ्बा, साप्राला लाला कुगदे गोन्‍बारी सेङ्बा, थाङ्‌गुगदे भ्रिबा लाउसे ङादा थे तामसे ङा प्रभावित मुबा। लिच्‍छा ङा चुरी खसी थे थाङ्‌गुदन पेशा स्‍होसी चाहिँ ङाइ संगीत लोपा हिन्‍ना। थे तबासे लमा ङा यदि ङाला पेशा संगीत आतबा मुसम ङा थाङ्‌गुदन पेशा स्‍होसी थाङ्‌गुदन ज्‍यबा लसै मुबा। ङाइ थाङ्‌गुरी धेरनोन प्रगति लसी जिन्‍मुबा थाङ्‌गारी। विमर्शकला थाङ्‌गुलेनोन ह्राङदा ज्ञान मुला है? लसो थाङ्‌गुरी ङाइ थेला सुरुला रेसी सोबा ङ्‌यान्‍से चेन्‍जी कुम्‍जी दोनाला ग्‍यात ङाइ लामुबा। लखम्‍बा तामुबा ङाइ लिच्‍छा दोना ग्‍यात लामाखेरी तामुबा। तर लिच्‍छा ङाइ चाहिँ चु संगीतरीन बढी व्यस्त तबासे लामाखेरी चाहिँ ङाइ थाङ्‌गुरी चाहिँ समय पिन्‍आखम्‍नी। ङादा दान्‍दे थाङ्‌गु भ्रिबारी सेम चा तामुला। तर संगीतरी व्यस्त तबासे लामाखेरी ङाइ थाङ्‌गु चाहिँ भ्रिखम्‍बा आरे। यदि ङा संगीत पेशा ङाला आरेबा मुसम ङाला पेशा थाङ्‌गु भ्रिबा तसै मुला। थाङ्‌गु कलाकार भिसी ङोसेसी त मुला तला है। ह्राङ चु थुमरी चा सक्रिय आतसी होइन्छ। ह्राङसे पाङ्सी जिन्‍मुला दोलन है। ह्राङ स्वर साधना संगीत पाठशालाला दुई ला छ्‌याममा स्‍य्‍हान्‍दो पाँचवटा स्कुलगदे ग्‍यारे ह्राङसे चा जुन संगीत लोप्‍सी फेप्‍खसी मुला, संगीत गुरु दोसी, शिक्षक दोसी, है? दुई समय खाना लसी मिलाप लसी मुला ह्राङसे? समयमी ङाला एक त संस्थाइ मुला, नेपाल तामाङ संस्कृति गेदुङला महासचिव मुसिला ह्राङ, हैन? चु समय, चु महत्त्वपूर्ण, चु व्यस्तता दुई खाङ लसी ह्राङसे चु समायोजन लसी मुला? खाइमा गिक चाहिँ उदि गाह्रो तमुला, तसै ङाला दैनिकी चाहिँ खाह्रङ्बा मुला भिसम, स्‍योरी ङा 5 बजे रेतासी, दान्‍दे चाहिँ खाङबासे लसी 5 बजे रेमुला, आहिन्‍सम 4 बजे, 4:30 रेबा। 5 बजे रेतासी स्वयम्भू कोरा लजी। स्वयम्भू कोरा लसी 6 बजे नेसे ङानेन्‍से ङा चाहिँ स्वर साधनारी चाहिँ म्युजिक लोप्‍बार खबागदेदा, ओटे guitar, harmonium, vocal, हैन, गायनगदे, अछेम किबोर्ड, दान्‍दे चाहिँ ङा टुङ्नाला क्लासगदे मुला, टुङ्ना लोप्‍बार खबागदे ङाला ल्‍हानान चाहिँ लोप्‍बार खबा विद्यार्थीगदे मुला, टुङ्नाइ लोप्‍मुला। थे तसी ङा थेह्रङ् लसी 9 बजेधोना चाहिँ ङा स्वर साधनारी तला। 9 बजे लिच्‍छा चाहिँ ङा स्कुल मुबा टाइमरी चाहिँ स्कुल ङा मुला, स्कुल ङारी चाहिँ हप्तारी स्कुल गिकरी तिरा निबा हिन्‍ना। थेह्रङ् लसी ङारा चाहिँ ङा स्कुलरी निमुला। अछेम रेकर्डिङला समयगदे चाहिँ ङाइ अब स्कुलला बिदा तबा धुइरीक्‍यार, थेन छ्‌याम न्‍यासे चाहिँ थे रेकर्डिङला टाइमरी मिल्‍ला मुला। अछेम 3 बजेनेन्‍से दोःसी स्वर साधनारी चाहिँ म्युजिक क्लासगदे तमुला। 3 बजेनेन्‍से न्‍यासेला दान्‍दे चाहिँ 7 बजेधोना तमुला। चु उदि लेप्‍बा धुइरी दिनरीक्‍यार चाहिँ 8 बजेधोना थेरी क्लास तमुला। 8 बजे लिच्‍छा चाहिँ ङा music arrange, music compose, थेन व्‍हाइ भ्रिबा ग्‍या चाहिँ ङा 8 बजे लिच्‍छा चाहिँ लमुला। 8 बजे लिच्‍छा चाहिँ 11, 12, खाइमा गिक 1 बजे तमुला। संगीत लबा, म्युजिक एरेन्ज लबा, व्‍हाइ भ्रिबा ग्‍यात लमा। चुरीन ह्राङ व्यस्त तला है। समयगदे चुह्रङ् लसी निसी टिमुला, ह्राङसे समायोजन मिलब लसी जिन्‍गा स्‍युबान मुला। ततिधोना है। लसो, अछेम सामाजिक संघ संस्थारी चा दान्‍दे ङा नेपाल तामाङ संस्कृति गेदुङला केन्द्रीय महासचिव मुला। थेला सम्मेलनै चु छैटौँ राष्ट्रिय सम्मेलनै चु अन्तिमरी तबान मुला। अछेम थे लिच्‍छा य्‍हाङला दोलखा काठमाडौँ तामाङ समाजला ङा महासचिव हिन्‍ना। अछेम माघा पौवा तामाङ समाज सेवा भिबा सामाजिक संस्था मुला, थेला ङा महासचिव। ल्‍हानान, कतिवटा संस्था, आमाम, ल्‍हानान। सोम दान्‍दे चाहिँ गोर सोम संस्थाला खेपा खेपा गोर सोम संस्थाला चाहिँ ङा महासचिव मुला। चाहिँ ङा इन्भल्भ चाहिँ दान्‍दे नेपाल तामाङ कलाकार संघला ङा सक्रिय सदस्य हिन्‍ना। थेन छ्‌याम संगीतकार संघला ङा सदस्य हिन्‍ना। दोलखा कला डबली भिबा य्‍हाङला मदन दास श्रेष्ठ अध्यक्ष मुबा। डाक्टर घनश्याम चाहिँ थेला महासचिव मुला, थे संस्थाला ङा सदस्य। ल्‍हानान सामाजिक संघ संस्थारी। अब त मुसिल ह्राङ है, ङाइ चुरी ह्राङदा ठ्वाइबारी, ङाइ पाङ्बारी ल्‍हानान बाँकी मुबुडीमा है। ङाइ मी एक दुईवटा चिकन ङाइ मिन चुरी ते मुबा। ह्राङ व्यस्त कलाकार मुसिला, संगीतरीन ह्राङ लीन मुसिला है। चुरीन ह्राङ ब्रसिबा मुला। य्‍हुलला राजनीतिदा ह्राङसे खराम ढंग च्‍यासी मुला। दातेम कलाकारगदेम प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रूप राजनीतिक पार्टी चा वाङ्बा, गोर्की पार्टी चा चुङ्सी ङाच्‍छा वाङ्बा अवस्था मुला। छिवाङ तेन्‍जिङला मुला राजनीतिक आस्था विचार, सोचाइ तिला मुला? चु राजनीतिक चेतना चाहिँ तानन तोःबा चीम। ल्‍हानान ह्राङ कलाकारगदे च्‍यामा चा धेर ल्‍हाना चा चु राजनीतिरी आरेबा चाहिँ ङाइ म्राङ्मुला। कलाकारदेन आहिन, य्‍हाङ तामाङगदे राजनीतिरी चाहिँ ल्‍हाना सक्रिय म्राङ्बा आरे। थोरै य्‍हाङला नेतागदे मुला, तसै राजनीतिक चेतना य्‍हाङला तामाङरी चाहिँ ल्‍हाना आरेबा चाहिँ ङाइ म्राङ्मुला। राजनीतिक चेतनान आरेबा कारणसेन तिनी य्‍हाङ लिच्‍छा तबाला मुला। य्‍हाङला य्‍हाङ तामगदे य्‍हाङसे किन म्‍याङ्बा आरे। दान्‍देन चु नेवा तामसालिङ भिसी जुन दान्‍दे आन्दोलनगदे तसी चिबा मुला। प्रदेश सोमला, प्रदेशला नामकरण थेला मिनला थुमरी ल्‍हानान तामगदे ख्‍लासी अग्राधिकार नेन्‍से ल्‍हानान तामगदे ख्‍ला तसी दान्‍दे मिनदेन चु जुन नेवारगदेन बाइगदेन य्‍हाङ तामाङगदेला बाहुल्यता मुबा चु प्रदेश, 3 नम्बर प्रदेशदा नेवा तामसालिङ चाहिँ नामकरण चुला मिन चाहिँ थे थान्‍तोःला भिमाधोना दान्‍देला राज्य सदस्य थे थान्‍बार चाहिँ म्‍हाइबा आरे। चु चाहिँ तिग्‍से चुह्रङ् तजी भिसम य्‍हाङदा, य्‍हाङला मेजोरिटी, य्‍हाङला तामाङदा, य्‍हाङगदेदा चा चु राजनीतिक चेतना आरेप्‍सी लमा य्‍हाङ राजनीतिरी ङाच्‍छा आरे। य्‍हाङ ङाच्‍छा आरेमानहेन्‍से तोजरी मुबा राज्य सत्तारी जो मुला थेसे य्‍हाङला पक्षरी चाहिँ घ्‍यात लबा याङ्बा आरे। थेतसी राजनीतिरी चाहिँ राजनीतिक चेतना तातोःला भिबा चाहिँ हिन्‍ना। तर ङा राजनीतिरी चाहिँ कुनै पार्टीरी चाहिँ अग्रसर तसी चाहिँ कुनै पनि संगठनरी चिसी चाहिँ ङाइ ग्‍यार लाब चाहिँ आरे। सामाजिक संघ संस्थारी देन हो। लस, लस, यहाँ ह्राङसे समग्र सोचाइरी चा राजनीतिक यहाँ थुम्दा चाहिँ यहाँसे गोतोला है। लस। चुदा चाहिँ यहाँसे सेमरी थान्‍दोला भिसी चाहिँ पास्‍युबा मुला। तर प्रत्यक्ष रूपले चाहिँ व्यक्तिगत रूपले चाहिँ लागब तस्‍युबा आरे। तते लोछारला माहौलरी मुला, देश विदेशरी चा ह्राङ ह्राङबा स्थापित कलाकारदा छेङ्बा अवस्था देन मुला है। देश विदेशला सांगीतिक गुङमा खराङ मुला, ह्राङला चु थोदैन प्रश्न छि। दान्‍दे चु लोछारला धुइरी चा अब ल्‍हानान ग्‍ला य्‍हाङला चु नेपाललाई जहाँ जहाँ तामाङ बस्ती मुला, ल्‍हानान ग्‍ला ग्‍यामसे चा लोछारला गेताङ गाटला गाटी चा वत्बा तामगदे मुला। थेथेन छ्‌याम य्‍हाङलान नेपाल तामाङ गेदुङसे तामाङ बेनन तामाङ संघ संस्थागत चाहिँ ग्‍लागिरी लासी चा एउटा मूल समारोह समिति चा सोदासी दान्‍दे टुँडिखेलरी चा माघला 11 गतेथेन 12 गते, 10, 11, 12 बिकेन। 10 गते चा पूजापाठ लाबा, इभ मनाब लाबा, 12 गते चाहिँ कार्यक्रम उद्घाटन, 13 गते, 10 गते चाहिँ इभ मनाब लाबा, य्‍हाङला लोखोर सोतासी य्‍हाङला दशग्रहगदे भ्‍याङ्बा इभ मनाब लाबा, 11 गते चाहिँ उद्घाटन र 12 गते चाहिँ सांगीतिक कार्यक्रम बितासी थे गेताङगदे सेङ्बान मुला, थेला चाहिँ बैठकगदे तसी चिमुला। भिसम ङाला व्यक्तिगत चाहिँ अब कार्यक्रमगदेला ताम लदामा चाहिँ थे कार्यक्रमरी इन्भल्भ ततोःजी। थे लिच्‍छा देश नाङलान विभिन्न ग्‍लाग्‍यामसे, जिल्लाग्‍यामसे चाहिँ समय रिच्‍छी गेताङरी खातोःला बितासी पाङ्बा मुला र विदेशकाटी ताम तसी चिबा मुला। विदेशरी चुपालसे खातोःला भिसीनम ताम ताम मुला। त निबा सालरी चाहिँ ङा चाहिँ कताररी निबा मुबा। चुपालसे चाहिँ दान्‍दे ताम तसी चिबा मुला। विदेशरी कन्फर्म तसी। विमेशकेला, ह्राङ चु भिमे ङाच्‍छा कताररी संगीत लान सिलसिला फेप्‍सी जिन्‍बा मुला। लसो। है? चुपालसेन फेप्‍बा ताङरी मुला। लसो। चुपालसे चाहिँ कताररी आहिन, अर्कुन ग्‍लारी। अर्कुन। दान्‍दे चाहिँ पाङ्‌नोन तोमा चाहिँ अब तामाङ सोसाइटी अफ अमेरिकासे चाहिँ ङादा स्पोन्सर चाहिँ लेटर चाहिँ पित्‍खासी जिन्‍बा मुला। अब चुला एमबिसीसे अब थे चाहिँ अलिक गाह्रो ग्‍ला हिन्‍ना। चुला एमबिसीसे अब भिसा पिन्‍ला आपिन खाह्रङ् तला। तर तामाङ सोसाइटी अफ अमेरिकासे चाहिँ ङादा चाहिँ स्पोन्सर लेटर चाहिँ पित्‍खासी जिन्‍बा मुला। चु लिङ्मो लना लनन गेताङला धुइएन लिच्‍छा लिच्‍छारी दोजिम, स्टुडियोला ल्‍हानान तामगदे मुबा, ङाइ चुरी ङ्‌योइतोःबा, पाङ्तोःबा, भितोःबा अथवा कलाकार छेवाङ तेन्‍जिङ लामादेन छ्‌याम ङाइ चुरी तामगदे देप्‍तोःबा, गेताङ लिच्‍छा लिच्‍छारी मुला, छेवाङ तेन्‍जिङ, य्‍हाङला ङ्‌यबा ङ्‌यङ्‌गोर जुकु, जो जो माध्यमग्‍यामसे गेताङ ङ्‌यान्‍स्‍यु मुला, च्‍यास्‍युबा मुला। लसो। तिला पाङ्सेला। लिच्‍छारी। चु गेताङला लिच्‍छारी ङादा चु ह्राङला चु गेताङरी ङादा वासी ङाला सेम ताम थान्‍बार पिन्‍बा चु अवसरला लागिरी, दोन्‍बाला लागिरी चाहिँ विष्णु डोङरोदा ल्‍हाना ल्‍हाना थुजी। र जो दान्‍दे चु रेडियो ङ्‌यान्‍स्‍युबा मुला, चु गेताङ ङ्‌यान्‍स्‍युबा मुला, थेन छ्‌याम फेसबुक, विष्णु दोङला फेसबुक लाइभग्‍यामसे चु गेताङ चाहिँ च्‍यासी दान्‍स्‍यु मुला। रोगत थुजे चाहिँ पिन्‍बा ङाच्‍छा जजा कि एक टुक्रो व्‍हाइ। लसो। कोइले। कोसीले खप्तवन कोसी ताला। ल्‍होसारला व्‍हाइनोन ङाइ गोला दान्‍दे। ल्‍होसारला व्‍हाइ ङाला चु स्यालगर एल्बमरीन मुबा व्‍हाइ हिन्‍ना। य्‍हाङ तामाङला चु ल्‍होसार एङा ढिक्‍सी दाङतोःला। हो, य्‍हाङ तामाङला चु ल्‍होसार एङा ढिक्‍सी दाङतोःला। य्‍हाङला धुङरब य्‍हाङला रिमठिम, य्‍हाङला धुङरब य्‍हाङला रिमठिम, एङा ढिक्‍सी तेन्‍तोःला। य्‍हाङ तामाङला चु ल्‍होसार एङा ढिक्‍सी तेन्‍तोःला। चु चाहिँ ल्‍होसारला व्‍हाइ हिन्‍ना। चुन ल्‍होसारला व्‍हाइला छ्‌यामरी बेनन चु गेताङ रेडियोग्‍याम ङ्‌यान्‍स्‍युबा, फेसबुक लाइभग्‍याम च्‍यास्‍युबा चाहिँ रोजुगुदा चु जिवा ल्‍होला चा ल्‍हानान ल्‍हानान चा ज्‍यबा ढन्‍बा शुभकामना। या, चु महत्त्वपूर्ण धुइ दोन्‍स्‍युबा मुला, छिवाङ तेन्‍जिङ लामा ह्राङदाएनोन ङनीला रेडियोला तर्फग्‍यामसे देश विदेश गेताङ ङ्‌यान्‍स्‍युबा सगुन ङ्‌यबा ङ्‌यंगो कतिला तर्फग्‍यामसे ङाला व्यक्तिगत तर्फग्‍यामसे ह्राङदा लामा लामा थुजेछे मुला। लसो, थुजेछे ह्राङनीदा। य्‍हाङनी जुगु चु रेडियो गेताङ खानमा छुर्जी सल्लाह सुझाव प्रतिक्रिया दोन्‍स्‍युगु थेदा लागिरी ङाला सम्पर्क मोबाइल नम्बर 9841081404 सामाजिक सञ्जाल फेसबुकग्‍यामसे ह्राङनी जुगुसे मेसेज जेन लस्‍युगु भिसी पाङ्‌बान तामाङ म्‍हारमीला चु ताङग्‍याम फेला। गेताङरी गण्डकी दोना ङनी तिन्‍ज्‍याम बातचित लस्‍युबा वाइ संगीतला वरिष्ठ गुरु, शिक्षक मुस्‍युला, रो काइबा गायक मुस्‍युला, संगीतकार मुस्‍युला, वाइ ब्रिखिन मुस्‍युला, छेवाङ तेन्‍जिङ लामादा लामन लामन थुजेछे। ओम सोनासी प्रविधि कक्षरी स्‍युजी रो लस्‍यु प्राविधिक रो राज कपुर महर्जन लामन लामन थुजेछे भिसी पाङ्‌बान ह्राङनी सक्दन दप्पेन, चु ल्‍होछारला अग्रिम रूपरी चा ज्‍यबा ढन्‍बा भिसी पाङ्‌बान ङा गेताङ सेङखेन विष्णु दोङ फेला ह्राङनीला ज्‍यबा लेबा तगै। लसो, फ्‍याफुल्‍ला। लसो।